अटकल वे। मैं तो तन्नै कती बोली पूंछ समझूं थी, पर तू तो चलाकी में खचेड़ू नै भी फेल कर। तन्नै तो बीमारी का इसा ड्रामा करया, इसा ड्रामा करया, तन्नै तो उसके तोते उड़ा दिए। अरे वैसे तो हम खानदानी ड्रामेबाज हैं। मेरा बाबा धर्मपाल बहुत बड़ा ड्रामेबाज था। हाँ? और वैसे लोग मेरी शकल देख के मुझे तूतक तूतक तूतिया मानने। पर मेरे में अंग्रेजों तै ज्यादा अकल है। आई, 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 आई। तू अपने मुंह मियां मिट्ठू ना बने। इब नू बता आगे के करना? इब खचेड़ू और उसकी घरवाली लाजो दोनों की नींद हराम करनी है। अब तू एक काम कर, बाहर जाके रुक्का तार दे और न्यू कह दे, खचेड़ू ने मुझे पता नहीं क्या खुआ दिया, बीमार कर दिया उनने मुझे। ठीक है? न्यू करूं, रंडवे हवलदार तै जाके बता दूं, फिर दुगना मजा आएगा। यो तो ठीक कहा तन्ने, जा, ऐसा कर ले। ठीक सै, जाऊं फिर मैं। मेरी कट्टो बहुत सुथरी, फुदक फुदक के चले। हाँ? और बाकी वाह, शाबाश, वाह। कलवे, तूने शाबाशी का काम करा, तुझे अवार्ड मिलना चाहिए, और वो भी ऑस्कर। आए, इब तू जागी कि सुक्के में लागी रहेगी? खचेड़ू के आए पाछे मैं अपने आप आ जाऊंगी गित्ता में। ए लाजो, दो चार घूंट और मार लेण दे, फिर जाऊंगी। ए, मन्ने ते बेरा ए कोन्या था, अक तू इतनी गुड़गुड़ राखे है, होक्के की। ए, तन्ने एक बात बताऊं, मैं तो तेरे चाचा की दारू ने भी ना छोड़ती। ए, जब दारू का सुरूर चढ़े सै ना बेबे, इसा लागे सै जणू मैं ए शेरनी सूं। अर तेरा चाचा, तेरा चाचा भी नीची नजर करके बात करे सै मेरे तै। किसे ने सही ए कही सै, एक नारी और सब पै भारी। ए लाजो, ठीक सै, कर ले काम। मेरे ते एक बात याद आगी, मैं चालूं सूं घरां अपने। के होया, तेरे थोबड़े पर क्यों 12 बज रहे हैं? कलवे ने कुछ कह दी के? ओहो, मैं गया तो था भलाई करण, ये अर होगी मेरी गैल पा बुराई, बुराई। मेरी गैल तो बहुत करड़ा काम हो गया। के बात, कलवा मर गया के? ये अर ओहो, मरया पा कोन्या, वो तो अधमरा हो गया। ये अर मैं के, मती तो मेरी मारी गई, जो उसते ल्याके दवाई दे दी। जब वो तड़फन लग गया ना, तो मेरी तो पैंट आगे ते पा गीली पा और पीछे ते पीली पा होण लग गई थी। हाँ, पीछे ते पीली हो गई थी ये, और मैं तो उड़े तो मौका देख के भाज लिया। फिर इब क्यूकर के होगा? होगा के, ये इब कट्टो, ये चुप थोड़ी पा बैठेगी पा, वा तो म्हारी खाल में भुस भरवा देगी। और जब उसने पुलिस में शिकायत कर दी तै? जै उनने पुलिस में शिकायत पा कर दी ना, तो मैं तो हवालात में बैठा हवा पा खांगा। ये अर खटमल मेरा खून चूसेंगे वो अलग। एक काम कर, किते लुक जा। कड़े जाकर लुकूं, न्यू तो बता। एक काम कर, जाकर बिटोड़े में लुक जा, मैं उड़े ही तेरे टीकड़े पहुंचा दूंगी। उल्लू की पट्ठी, बिटोड़े में मने मरवाओगी के? ना, ना, उड़े तो गो पाटड़ा का नाग रहे, खा जाएगी मने। फिर इब नू बता क्यूकर के करेंगे? जो होगा सो देख्या जाएगा। ना, आण दे पुलिस ने। बाकी तू न्यू कर, मेरी खातर एक कप चाय बना ल्या। चाय दो। खचेड़ू, तने तो गलत फार्म भर दिए। ना, बाकी जो होगा सो देख्या जाएगा, मैं तो घेर में जाके ले। अरे गाम आळो, कित मर गए? कोई मदद कर दो मेरी, गाम आळो। हाय रे, मैं तो लुट गई, मेरा तो नाश हो गया। ये कट्टो के की ढाल आग लाग रही सै? अरे गाम में कोई सुणे है के मेरी? अरे गाम आळो, कित मर गए? आ जो रे, कोई तो मदद कर दो, कोई तो मदद कर दो। हाय राम, कोई तो आ जो। कलवे के किमे न किमे आग लागगी, और जब ताई आग नहीं लागेगी, तो इतना पुलिस में मुकदमा दर्ज की ढाल होगा, और पुलिस में मुकदमा दर्ज होगा, तो बात अदालत ताई जाएगी। फिर पैसे बनेंगे। कई दिन हो लिए सुलड़ नै भी ठाली बैठे हैं। आज पैसे कमाण का मौका सै। लुट्टे ना सो, इब लुटवाऊंगा तमने। अरे कोई तो आजो गाम आळो मेरी मदद नै। अरे कोई तो आजो। एक मिनट। कट्टो भाभी, सुलड़ हौलदार के होते होड़ के आफत आगी? हवलदार साहब, मैं तो लुट गई, मेरा तो नाश हो गया। वो तो मौका-ए-वारदात नै देख के फैसला करया जागा। हवलदार साहब, उस खचेड़ू नै बेरा नी मेरे कलवे तै के खुआ दिया। मेरा कलवा तो मरण नै हो रहा कती। इब तो कलवा मरेगा, जब तो खचेड़ू फंसेगा अर जब तो ऊपर की कमाई होगी। के सोच रहा सुलड़ हवलदार? हाँ? मेरी रपट लिख अर जाके उस खचेड़ू नै पकड़। ना, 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 पहले मौका-ए-वारदात का मुआयना करूंगा, फिर मुकदमा दर्ज करूंगा। चाल दिखा मन्नै। आजो फिर कर लो। हाँ। कोई ना, थम भी आजो। चाल। आजो, आजो, मैं दिखाऊं। हाँ, दूध का दूध अर पाणी का पाणी करया करूं मैं। देख लो जी, देख लो जी, मेरे कलवे का क्या हाल कर गया वो खचेड़ू। मैं तो कहूँ ऊपर तै आसमान में तै उसके घर हवाई जहाज पड़ जो, उसका नाश हो जो खचेड़ू का। देख लो जी, मखा बैठो तम। इसा के फार्मूला खवा दिया इस ताई खचेड़ू नै, जो बावळे कुत्ते की तरियां हो रहा यो। पर चिंता मत करे, जी लिकड़न में टेम लागेगा। अरे ओ ज्योतिषी के मामा, दिखे भविष्यवाणी ना करे, जाके उस खचेड़ू को पकड़ ले, मैं उस पर मुकदमा ठोकूंगा, वो भी 302 मर्डर का। मुकदमा तो बाद में ठोकेगा, पहले तू मर तो जा, फिर पंचनामा होगा, फिर पोस्टमार्टम होगा, उस पाछे मर्डर का मुकदमा लड़या जाएगा। तो ठीक है, मर्डर का मुकदमा कैंसिल, मैं उस पे हत्या के प्रयास का मुकदमा करूंगा। ठीक सै कलवा, जिसी तेरी मर्जी। भाभी, आज देही म्ह आळ कसा आ रह्या सै, अदरक अर इलायची की कड़क सी चा प्या दे, फिर मेरे में फुर्ती आ जाएगी। अर फिर देखिए तमाशा, साले खचेड़ू नै सै ना, अरेस्ट करके हवालात में दे के मारूंगा। ओ भूखे बैल, तू चा तो पाछे नै पी लिए, पहला जाके उस खचेड़ू नै पकड़, कदे वो फरार हो जाए। ठीक सै भाभी, फिर मैं करूं सूं। तेरे तै किसने कही थी इतना स्याणा बणन की? अर तू देख्या ना, रह गई ना सारी की सारी स्याणपत धरी की धरी। उड़ता तीर पकड़ेगा, हमेशा उड़ता तीर। हाँ, उड़ता तीर किस्से का किस्से का दे दो, सीधा करे, इब बेरा पाटेगा तने, जब हवालात की हवा हवालात में खागा। सुलड़ भाई, मने तेरी नौकरी की कसम, भाई तेरे कोई गलत फहमी हो रही है। भाई, मने कोई गलत काम नहीं कर रखा। चुप हो जा। कट्टो भाभी ने तेरी एप्लीकेशन दे दी थाने में। कलवे ताई जहर खवा के मारण की कोशिश करे था। 307 की धारा लगा के भीतर दे के मारूंगा। चल थाने में। भाई, मैं थाने में नहीं जाऊं कती भी। सुलड़ हौलदार कानून का रखवाला सै, अर मैं अपणे फर्ज नै अच्छी तरियां समझूं सूं। चुपचाप थाने कान्या हो ले। चाले, आगे नै मर ले, देख ले, मैं न्यू कहूं सूं। अरे, आगे नै। अरे तुम दोनों यो के कर रहे हो? कबड्डी सी खेलण लाग रहे। आवड़ा चाले। लाजो मने बचा ले, सुलड़ मने थाने में ले जा, लाजो मने बचा ले। जब तन्ने हाफ मर्डर कर दिया और कट्टो ने एप्लीकेशन दे दी, तो बेटा मुकदमा दर्ज होगा तेरे ऊपर है। चाले। देख सुलड़, तू मेरा प्यारा देवर सै, तेरे खातर मन्ने तब नोट होई थी, और तू मेरे सुहाग ने थाने में ले जाण की बात करे। सुणे भाभी, मैं हौलदार भी सूं, मैं वादा तोड़ सकूं सूं और कसम तोड़ सकूं सूं, पर कानून ने नहीं तोड़ सकता। थाने तो इसने जाणा ही पड़ेगा। देख सुलड़, कुछ ले दे के मामला आड़े रफा दफा कर दे ने। के दोगे? हाँ, नू तो मेरा खचेड़ू स्याणा सै, अपणे आप पटा लेगा सुल्लड़ नै। कोई दिक्कत ना है। मेरा भाई है तू। चल, आजा तू भी। अरे कलवे, ओ कलवे। हाँ। बोला तो नहीं हो गया तू, हैं? के करण लाग रे बोली बोली हरकत? मखा मेरी बात सुन ले, तू बीमार होके पड़ जा। वो सुल्लड़ खचेड़ू ने लेके आंदा ही होगा। ठीक है तू, कदी कदी तो दिमाग वाली बात कर दे तू। ले, खेल ले ना तू भी, पर गेर दे ना, कदी मैं आ जा। लागे ने, मैं बनाऊंगा तने चौधरी। अले भाभी, जो कुछ करना है ना, कर ले इसकी गैल। आ गया से तेरा मुजरिम। तले ने मर ले, बैठा दूंगा तने कुर्सी पे। मैं इन दोनों खसम बीरां पे मुकदमा करूंगी। इन दोनों ने मेरी नाक में दम कर दिया। ए मेरी प्यारी बेबे कट्टो, ठंडे दिमाग तै काम ले ले, कुछ ना धरा इन मुकदमेबाजियां में। मैं के करूं, देख तेरे खचेड़ू ने मेरे कलवे तै के दे दिया। सिंगाड़े की तरह उबलण लाग रहा, इब तो ये मेरे किसे काम का भी नहीं रहा। कट्टो भाभी, मैं इसका बहुत बढ़िया पा डॉक्टर द्वारा बहुत बढ़िया इलाज करवा दूंगा। ये अर यो पा कती सांड की ढाला पा कूदे कूदे पा हांडेगा। कट्टो भाभी, खचेड़ू ने माफ कर दे अर इस मामले ने आड़े रफा दफा कर दे। लाजो भाभी ठीक कह से, मुकदमे में कुछ ना धरया। हे बेबे कट्टो, मान जा, हमने माफ कर दे, देख मुकदमा ना करे। ना जी, मैं ना मानू, मैं तो इस बेईमान पे मुकदमा करूंगी। कट्टो भाभी, मैं इसकी बीमारी पे मूत की ढाला पैसे बहा दूंगा। ये अब थारे तो जो पैसे ले रखे वे भी थारे उल्टे दे दूंगा। मने माफ कर दो और मुकदमा उल्टा ले लो। कट्टो, एक बात सुन ले, अगर तन्ने इन्हें उठक बैठक कराए माफ कर दिया दोनों खसम बीर को, तो मैं तेरा इंसाफ कर दूंगा, समझ गई? अरे ओ खचेड़ू, छेड़ फेड़ दे, इस काम ने कर ले। कलवा ठीक कह रहा से, इब तो मंदे पे पेंडा छुट जाएगा, ना तो फिर कचेड़ियां चक्कर काटता फिरिए। रे, खड़ा हो, उठक बैठक लगाओ। नहीं सुनी? ना भाई, तू तो बिना दवाई के ठीक हो गया। अरे मैं बीमार था ही कद जो ठीक होता? मैं तो तुझे सबक सिखाने को बीमार होने का नाटक कर रहा था। इब आगे तू हमेशा ध्यान रखेगा, ना तो किसी को पागल बनावेगा और ना ही किसी को लुटेगा। और तू सोच रहा था ना कलवा पागल है? अरे मैं बहुत चालाक हूँ, कलवा नाम है मेरा। क्यों कट्टो? अरे कलवे, तने दिखा दिया अपने जलवे। अरे मैं लुट गया, मैं बर्बाद हो गया, मैं मर गया। देख हौलदार भाई साहब, हम तेरी और तेरी बीरबानी की करेंगे FIR। क्यों, के आग लागी? अरे वो हमारे गुरु ने चुरा लेगी। थारा तो चोरी होई से। हाँ। अरे मेरा तो डाका पड़ गया, डाका। अरे फेर तो रंडवा हो गया के? अरे मैं तो रंडवा ही ठीक था। अरे मेरे चम्मच गिलासां ने भी ठा लेगी, कुछ नहीं छोड़ा। सुल्लड़ का तो हो लिया काम, इब देखते हैं किसी और को। तो भाइयों, मिलते हैं जल्दी नए सीजन में आप सबके साथ। तब तक के लिए बाय। अब तम भी सुन लो रे, बुरे काम का बुरा नतीजा। सुन भाई चाचा, सुन भाई भतीजा। सुनो भाई, अच्छे काम करया करो, अच्छाई में अच्छी चीज मिलेंगी, परिवार रहेगा सुकून। और दूसरी बात, थारे मनोरंजन खातिर हर एपिसोड न्यू बनाते रहेंगे। उसते पहले चैनल खुल्या है, थारे आगे आया है, तो उन्हें सब्सक्राइब कर दियो और घंटी वाला बटन दबा दियो और लाइक और शेयरिंग का जोटा मार दियो। और साथ में कमेंट भी कर दियो। थारी म्हारी राम राम। एक्शन हो गया। अच्छा, मेरा ये क्या? सॉरी। किसका है? ए मेरी प्यारी बेबे कट्टो, दे ठंड, दे, दे, दे। चलो, कंटिन्यू करेंगे। के दे दिया उपड़े इस। झट्ट के डाल गुस्सा। चलो।